आथे, गुड़ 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 के आवाज आथे। उही समय में राजा दशरथ कोनो हिंसक जानवर के होय के संदेह में, है ना? अउ हिंसक कोने दाई हो? हिंसक कोने? आज के डेट में देखा जाए तो सबसे ज्यादा हिंसक हमन हरन। हाँ। कोनो हिंसक जानवर होय के उद्देश्य से राजा दशरथ जी महाराज शब्दभेदी बाण मार देथे। वो बाण सीधा जाथे श्रवण के छाती लग जाथे दाई, तड़फड़ा के वही जगह श्रवण गिर जाथे। जाके देखथे राजा जी तो मूर्छित अवस्था में परे रथे। उठाथे, भैया, मैं अनजाने में बाण मार डारेंव श्रवण, मोर से भूल हो गे, जान सुन के मैं तोर बैरी नइ हों न दुश्मन नइ हों भाई, अनजाने में मोर से भूल हो गे, मोला क्षमा कर दे। अब बहुत बड़ छाती के श्रवण चेत करिस, किहिस, राजन, अनजाने में बड़े बड़े से भूल हो जाथे। जो भूल करे वो इंसान हे, जेन भूल करथे, गलती करथे, वही इंसान हे। अउ जेकर से कभू भूल नइ होय ना, वही ये दुनिया में भगवान हे। आज किहिस ते पश्चाताप भी कर डारे ना, कोई दोष नइ लगे, कोई पाप नइ लगे, पर मैं मरने वाला हूं, ते जानत हस, मोर अंतिम इच्छा पूरा कर देबे। किहिस, कौन सी अंतिम इच्छा? किहिस, मोर माता पिता कांवर में बइठ के पानी के रास्ता देखत हे, जाके ओला पानी पिला देबे। महाराज दशरथ तो तुमड़ी के पानी ल लेके पियाए बर गे हे दाई, अउ जइसे ओकर आय के आहट ल सुनिस ना, अंधरी अंधरा दाई ददा करा बहुत अच्छा गुण रिहिस दाई का, वो रेंगे जब ना श्रवण हा, तो श्रवण के रेंगना ला पहचान डारे। जब राजा दशरथ चलिस ना, राजसी पोशाक, राजसी जूता पहने रहय, राजा ए, चरमराहट ले ओकर जान डारिस, किहिस, खबरदार कोन आगे आथस, पहले अपन परिचय बता। तब किहिस दशरथ जी महाराज, एक अभागा ह का परिचय बताही, एक पापी ह का परिचय बताही। आज मोर से बहुत बड़ भूल होगे, मैं ए प्रांत के राजा दशरथ हरों। त कइसे आथस किहिस, तुहर मन बर पानी आनत हों किहिस। त पानी आने बर तो मोर बेटा गे रिहिस, ते कइसे आनत हस? तब बताना पड़ गे किहिस, अनजाने में भूल से मोर से चूक हो गे, ना चाहते हुए भी मोर हाथ से हत्या हो गे। आज श्रवण जी महाराज ये दुनिया में नहीं हे, एकर कारण मैं हरों किहिस। किहिस, ठीक बात हे, धिक्कार हे राजा तोला किहिस। अरे, हमर आँखी तो श्रवण हरे, हमर कान तो श्रवण हरे, हमर जांगर, हमर हाथ, हमर पैर श्रवण हरे, हमर प्राण मूलतः श्रवण हरे। अउ श्रवण मर गे तो हमन तो कब के मर गे हन। तोला शरम नी लागत हे, ते एक मुर्दा बर पानी धर के आए हस। शर्म आना चाहिए। जा, ये श्राप देथन राजा दशरथ, जइसे आज श्रवण के वियोग में हमन अपन प्राण ल छोड़त हन ना, वइसने एक दिन तहूं तोर पुत्र के वियोग में अपन प्राण ल तजबे, अपन प्राण ल तजबे, ये हमर श्राप ए किहिस। अउ दूनों अंधरी अंधरा दाई अपन प्राण ल त्याग। अब दशरथ जी महाराज सोचथे, एको झन पुत्र नी रहय ओकर घर में। संत वचन पलटै नहीं और पलट जाए ब्रह्मांड, है ना? एमन संत ए, ऋषि ए, जेकर बेटा श्रवण किहिस, आज मोला श्राप मिलिस सही, लेकिन ये श्राप के जगह में आशीर्वाद मिल गे। का कहे रिहिसे, ए बेटा के वियोग में तहूं तोर प्राण ल छोड़बे, तहूं हपट हपट के मरबे, है ना? आज एक झन पुत्र नी रिहिस किहिस, संत वचन पलटे नहीं पलट जाए ब्रह्मांड। आज ये तोर मोर बर श्राप नी होय, आशीर्वाद ए। प्रणाम करिस, काबर तोर कहे अनुसार मोर घर में बेटा जरूर होही, जरूर होही। प्राण रहे कि मत रहे, वो बात अलग है, लेकिन बेटा पुत्र रत्न के प्राप्ति तो हो जाही, पुत्र रत्न के प्राप्ति तो हो जाही। अउ संसार में सबसे बड़े रत्न पुत्र रत्न है। कोनो तोर बेटा ल बेचबे का कही तो कितनो बड़ व्यापारी रहय संसार में, कोई अपन मोल नहीं लगा सके बेटा के, है ना? अनमोल होथे दाई हो। वही प्रसंग में ये लगन पूर्ण होथे। एक अउ उसने प्रकार से ग्रह, बार, तिथि सब के सब भगवान ला पुकारिन। नवगृह ला रावण अपन मुरसरिया में राखे रहय, पानी भरवाय, आगी बरवाय, गोबर हेरवाय, छेना थोपवाय, लकड़ी फोरवाय, नाना प्रकार के बूता करवाय। ओमन हाहाकार ले कहय, प्रभु, कब तोर आँखी दिखही, कब हमन ला यहाँ से विदा करबे? सब के सब भगवान ला बलइस ना, तब जाके भगवान हा ये नर रूप में आज अयोध्या में। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। आवव, एक भजन के पश्चात में फिर चर्चा करबो। सियावर राजा रामचंद्र की जय। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कुछु सुहावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे। रामा, मैं का करौं। अउ तुमन काय करत हव? अउ का करना हे? हाँ, अंतिम बेला हे, है ना? राम नाम की लूट है और लूट सके तो लूट, अंत समय पछताएगा जब प्राण जाएगा छूट। यही भाव ला रखना हे अउ अपन तन मन धन से भगवान के भजन ला करना हे, ताली भी बजाना हे। प्रेम से बोल सांचे दरबार की जय हो। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे। रामा, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे। रामा, मैं का करौं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे। रामा, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे। रामा, मैं का करौं। जय हो। मोह माया मा फंसे नैया, तैं हा पार लगाए काबर? कइसे मैं तोला भुलावं प्रभु, कण कण म तैं समाए काबर? मोह माया मा फंसे नैया, तैं हा पार लगाए काबर? कइसे मैं तोला भुलावं प्रभु, कण कण म तैं समाए काबर? मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे। रामा, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे। रामा, मैं का करौं। प्रभु, जग के पार आधारी प्रभु। मैं तोर आशिक अउ दीवाना प्रभु, सुन ले तैं मोर गुहारी प्रभु। मैं तोर पुजारी तैं स्वामी प्रभु, जग के पार आधारी प्रभु। मैं तोर आशिक अउ दीवाना प्रभु, सुन ले तैं मोर गुहारी प्रभु। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करौं। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोर बिन कछु सुहावय नहीं। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोर बिन कुछ सुहावय नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करौं, रामा, मैं का करौं, ओ रामा, मैं का करौं, ओ रामा, मैं का करौं। सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोल आनंद कंद भगवान की जय। आज ये त्रिवेणी संगम के लहरा में सब कोई गोता लगात हे। बहुत झन ला भावे नइ करे दाई हो, पूर्व जन्म के पाप से हरि कथा न सुहाय। जेन जेन नइ आहे ते मन ला समझ जा, पूर्व जन्म के पापी कहिके, है ना? मैं नइ कहांव, संत मन कथे। आज भगवान जन्म लिस ना, ते एक ठो उद्देश्य रहिस हे, ब्राह्मण मन के सेवा करे बर, गौ माता के उपकार करे बर, है नहीं? हमन जन जन करा कथन दाई, हमन हिंदू अन, हिंदू अन, ढोंग करथन, पाखंड करथन हिंदू के, है ना? लाल टीका लगा लेथन, केसरिया झंडा लहरा लेथन, भगवा गमछा धारण कर लेथन, अउ कथन हिंदू अन। हिंदू के तत्व हमर लग, हिंदू के तत्व हमर जगह नइ हे, हिंदुत्व नइ हे, हिंदू के भावना हमर जगह नइ हे। ढोंग बस करथन, पाखंड बस करथन। हिंदू कोन ए दाई? हिंदू वो लोग हरे जेकर घर में बूढ़ा माता पिता के सेवा होथे। हिंदू वो हरे जेकर घर में गौ माता के सेवा होथे। हिंदू वो हरे जेकर घर में ये काव्य के पाठन पठन अउ पूजन होथे। हिंदू वो हरे जेकर घर में प्यासे ला पानी अउ भूखे ला भोजन देथे। हिंदू वो हरे जे बेसहारा ला सहारा देथे। आज दुनिया गोल घूमत हे, उसने हमू मन गुमराह में फंसे हुए हन दाई हो। हिंदू कोन रिहिस? इही ग्रंथ बताथे, इही ग्रंथ बताथे। हिंदू जटायु जी महाराज रिहिस, जेन एक भारतीय नारी के रक्षा करे बर, है ना, घोर राक्षस से लड़ गे, अपन पांख ल कटा लिस, है ना, वीर गति ल प्राप्त होइस। हिंदू कोन हरे? ओ बेंदरा अउ भालू हरे दाई, ओ बेंदरा अउ भालू हरे, जेन ह एक महिला के आबरू बचाए बर, है ना, एक महिला के आबरू बचाए बर, एक नारी के इज्जत बचाए बर 100 जोजन समुद्र ला पथरा में पुल बांध दिस। हिंदू वो हरे। आज केहे मात्र के हिंदू हो गे हन, लड़त हन, झगड़त हन, हैं? हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपस में सब भाई भाई, ये भाव खत्म हो जात हे। आज दुश्मनी बढ़त हे। भगवान घलो कथे दाई का, ना हिंदू बनाया, ना मुसलमान बनाया, मैंने तो ऐ बंदे सिर्फ इंसान बनाया, सिर्फ इंसान बनाया। आज गौ माता के सेवा नइ करे। हाँ, गौ माता के सेवा नइ हो दाई। आज गौ माता घर से बेघर हो गे हे। काक सेती? ओकर गोबर ह बस्साथे छुए ले, ओकर पेशाब ह बदबू करथे। धिक्कार हे हमर मन के जीवन में। एक नजर ओकर परोपकार ल देख दाई, का नइ दे गौ माता ह, का नइ दे। बड़ा गौर से सुनहू दाई, दिल में लगे वाला बात कहत हूँ, कड़वा है पर सत्य है। गौ माता का नइ दे, जब गर्भ धारण करथे, बच्चा पैदा करथे ना गौ माता ह, हैं? त अपन बेटा के आधा भोजन ल दे देथे, तहूँ मोर बेटा अस रे, तहूँ मोर ललना अस, आधा दूध ल लेग जा बेटा, चाय बना के पीबे, पेउस बना के खाबे, मेवा मिष्ठान आनी बानी के खाबे बेटा, तहूँ मोर बेटा अस। तुमन अपन बेटा के आधा बांटा ल कोनो ल दुहू दाई? नहीं दो। दूसरा बात, गौ माता के बेटा जब जवान होथे ना, छाती ठोक के कथे, बेटा, ते छत्तीसगढ़ के किसान अस राजा, मोरू बेटा कमाए के लइक हो गे, मोरू बेटा ल लेग, खेत में नांगर चला अउ फसल उगा। कोन अपन बेटा ला दान करहू दाई? कोई करहू? नहीं करव। एक गौ माता करिस। अउ जियत जियत बहुत अकन चीज ल देथे दाई। मैं आज ए मंच के माध्यम से तुमन ल पूछथों, ए संत समाज ल पूछथों कि तुमन गाय ल का देथो? कुछु देथो? देथो, महूं जानत हों, जूठा काठा, धोवन पसिया बांचे रथे, तेला कोटना में देथो, सुक्खा रुक्खा पैरा ल फेंक देथो। हाँ? अरे, जे गौ माता के सेवा करे बर साक्षात भगवान ला आना पड़िस, ये सिद्ध करे ना दाई। विप्र धेनु सुर संत हिता। आओ, विप्र याने ब्राह्मण, धेनु मतलब गैया, सुर मतलब देवता, अउ संत मतलब महात्मा। एकर सेवा करे बर भगवान ला जनम लेके आना पड़िस। अउ तो अउ कृष्ण जनम ला देख लन, भगवान जब त्रेता युग में, द्वापर युग में कृष्ण बन के आइस, कृष्ण भगवान बन के आइस, तो अपन किशोर अवस्था के उम्र ला पूरा गौ सेवा में लगा दिस। कते जंगल, कते झाड़ी, कते कांटा, कते खूंटी में भगवान गौ के सेवा करे दाई, है ना? अउ हमर पारंपरिक तिहार में घलोक देख लो, देवारी के दिन गोवर्धन के पूजा करथन, उही गोबर के गोवर्धन पर्वत बनाथन अउ उही टीका ला लगाथन। देखाए बर ए दाई, मात्र देखाए बर ए, ढोंग करथन। वास्तविक रूप से आज गऊ घर से बेघर होए, तेकर कारण हमन हरन। हाँ, ओकर मूत्र हमला बदबू करथे, जेला शास्त्र ह घलो गंगा जल से भी पवित्र मानिस। कई ठन शारीरिक कष्ट में, पीड़ा में वो दवा के काम करथे, औषधि के काम करथे। आज गोबर ल घृण मानथन। पहली पूजा तो वो गोबर के बने गणेश के होथे दाई। कहीं चीज कर ले, अतेक बड़ मंच भी बनिस ना, ब्राह्मण आय रिहिस होही, सर्वप्रथम एक अतका कन गोबर आन के पूजा करिस होही, तब कहीं चीज ह सफल होथे। जेकर लिपे ले, गोबर के लिपे ले घर अंगना शुद्ध हो जाथे, लक्ष्मी के वास होथे माँ। आओ, त हमन कथन बदबू करथे। हाँ, तोर चरित्र ले बदबू आना चाहिए। मैं कथों, हमर स्वभाव से बदबू आना चाहिए। काबर? सही नैतिकता ल भूल गे हन, सही इंसानियत ल भूल गे हन। सिर्फ ढोंग अउ पाखंड में हमर प्रकाश हे, नेत्र हे। आज गौ माता धर धर के रोना रोथे दाई, घर ले बेघर हो गे हे। कई आदमी ओमे जाके हपट के गिरथे, हपट के मरथे। एक ठन बात बताथों, एक झन बरदिहा रिहिस बिचारा ह, सुंदर बरदी लगे रहा गांव में, एक ठन आदत खराब रहा का, वो ढोलक बजाए के आदत रहा। ढोलक, हाँ, सुंदर बरदी ला निकाल के जंगल में लेगे अउ सुंदर ढोलक बजाए। एक ठा बछिया रोज के आके सुने था, रोज के आके सुने, रोज सुने वो बछिया आके। एक दिन बरदिहा पूछथे, "का मोर ताल अउ मोर सुर बने हे, बने बजाथों, बने लागथे, रोज के आथस, रोज के सुनथस, अच्छा हे?" वो बछिया किहिस, "बरदिहा भैया, ये तोर सुर अउ ये ताल ला मैं का बताहूं, ये तोर सुर अउ ताल ला मैं का बताहूं, पर इतना जरूर बतात हूं, ये तोर ढोलक में जो लगे हे ना, तोर ढोलक में जो लगे हे, वो चमड़ा मोर माँ के, वो चमड़ा मोर माँ के, ओला ओकर प्रेम में मैं आथों।" ये भाव जियत जियत बहुत कुछ गौ माता देथे दाई, मरे के बाद में अपन खल्ली ला घलोक दे देथे, अपन चमड़ा ल दे देथे, "बेटा, तहूं मोर बेटा अस रे, घाम में जाके भोमरा के परत ले काम करथस, खेत में कांटा गड़थे, मोर मरे के बाद में चमड़ा लेग जा, तोर बर चप्पल बना लेबे, तोर बर चप्पल बना लेबे। अब वही गौ माता बैतरणी में हमन ला पार करथे दाई। ओ बैतरणी, जिहां खौलत अंगारा के धार बहत रथे, है ना, मरे के बाद के बात हे वहा। वही गौ माता के पूछी ल धर के हमन बैतरणी पार करथन। आज लीलावती के संकेत हे दाई हो, आपसे विनम्र भाव से निवेदन करहूं। वाकई में हमन नारा भी लगाथन, है ना, गौ माता की जय, गौ माता की जय। पर गौ माता हारत जात हे दाई हो, हमर नाम से। आओ, हर घर में, हर हिंदुस्तानी के घर में एक गाय होना बहुत जरूरी हे, तब जाके हमर हिंदुस्तान एक गर्व के हिंदुस्तान बनही, एक विश्व के गुरु बनही। प्रेम से बोल गौ माता की जय। एक भजन के पश्चात आप मन से सादर विदा होबो दाई हो। संकेत हे, समय सबला बलाथे अउ भेजथे, समय के आगे सब कोई नतमस्तक हन। तो आवव, ये समय ला यादगार करन, एक भजन के साथ में आप सब ला ताली लगाना है। प्रेम से बोल आनंद कंद भगवान की जय। सियावर राजा रामचंद्र की जय। देखो मेरे रामा का दरबार निराला है। अरे आया है दरबार में वो बड़ किस्मत वाला है। अरे आया है दरबार में वो बड़ किस्मत वाला है। हरि बोल। देखो मेरे रामा का, अरे देखो मेरे रामा का दरबार निराला है। देखो मेरे रामा का दरबार निराला है। अरे आया, अरे आया है दरबार में वो बड़ किस्मत वाला है। अरे आया है दरबार में वो बड़ किस्मत वाला है। देखो मेरे रामा का, हाँ देखो मेरे रामा का दरबार निराला है। देखो मेरे रामा का दरबार निराला है। अरे आया, अरे आया है दरबार में वो बड़ी किस्मत वाला है। अरे आया है दरबार में वो बड़ी किस्मत वाला है। हरि बोल। राम जी कहिथे, लक्ष्मण जी कहिथे, राम जी कहिथे, लक्ष्मण जी कहिथे, अउ कहिथे सीता माई, सबला कुछ न कुछ जरूर मिलही, अउ कउनो नी जावन खाली। एकरे सेती कहिथंव दाई हो, जोरदार बजा दव ताली, जोरदार बजा दव ताली। बागों से चुन चुन कर कलियां लाई है मालन, बागों से चुन चुन कर कलियां लाई है मालन। महक रहा उन कलियों से मेरे रामा का आंगन। अरे महक रहा उन कलियों से मेरे रामा का आंगन। अरे हम सबको मेरे रामा ने, हरि बोल, हम सबको मेरे रामा ने बड़े प्यार से पाला है। हम सबको मेरे रामा ने बड़े प्यार से पाला है। अरे आया, अरे आया है दरबार में वो बड़ी किस्मत वाला है। अरे आया है दरबार में वो बड़ी किस्मत वाला है। हरि बोल। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, रामा तेरे नाम के दीवाने हो गए, मेरे रामा तेरे नाम के दीवाने हो गए। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, रामा तेरे नाम के दीवाने हो गए, मेरे रामा तेरे नाम के दीवाने हो गए, ओ रामा तेरे नाम के दीवाने हो गए, मेरे रामा तेरे नाम के दीवाने हो गए। बनवारी गिरधारी बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, दीवाना बना दिया, हमें मस्ताना बना दिया, दीवाना बना दिया, हमें मस्ताना बना दिया। बनवारी ओ गिरधारी, बनवारी तेरी यारी दीवाना बना दिया, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, मेरे रघुवर तेरी यारी ने दीवाना बना दिया। लखन सिया रामचंद्र की जय। जोरदार ताली बजा करके मंचस्थ मानस परिवार का स्वागत अभिनंदन करेंगे। अउ एक कन जोरदार।